मैं प्रेमशीला वर्मा छत्तीसगढ़ से आए हंव। मैं पंडवानी गाथंव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ब्रह्मापुरी के हो, ब्रह्मा ला सुमिरव भाई, ब्रह्मा के बेटी हो। हाँ, हाँ, बीना के बजैया सभा मा आबे दाई, आके सभा मा मोला बचाबे। 10 साल के उम्र से मैं पंडवानी गावत हंव। ओकर बाद में 16-17 साल में मोर शादी हो गिस हे। ओकर बाद में फिर मैं ससुराल जाए के बाद में बंद कर दे रहें 2-3 साल। ओकर बाद में फिर मोर आदमी बोलिस कि तोला पंडवानी गवाहूँ तैं गा, तब से मैं चालू करे हंव। त आज 20-25 साल हो गे मोला पंडवानी गावत। मामा शकुनी बोलथे, कहे धर्मराज, अउ का चीज बचे तोर पास में? तो बोले, कहे मामा, मोर पास में धन संपत्ति, सोना चांदी, हीरा मोती कुछ नहीं बांच गे हवय। हाँ। तो कहे एक ठन बात बोलंव, कहे बोल ना कहत हे बे। तब देवी द्रौपदी ला दांव में लगा दे। जय हो। ये बात ला जब सोचत हे बे, तो चारों पांडव बैठे हवय, तेन का कहत हे बे? हाँ। या गा तोरे या जबान मामा, तैं ह ठीक ही गा कर ले भाई। या गा तोरे या जबान। एला जब मैं छोटे से 6-7 साल के रहे हंव, तो गांव में, हमर गांव के पास में ऐसे पंडवानी गायक रायपुर से आइस हे सुशीला ठाकुर, ओकर 6-7 रोज के होइस हे पंडवानी, पर 6 रोज के मैं सुन पाए हंव। ओकर बाद में मैं सोचेंव कि कुछ मोला नहीं सूझिस कि मैं हा पंडवानी गा के महूँ गा लेतेंव, तो मात्र मोर दिमाग में पेटी, तबला अउ तमुरा झूलत रहे एकदम आँखी म। तो मैं अपन माँ बाप ला बोलेंव कि मोला पंडवानी सीखना हे, तो वो बोलिस कि तैं बिल्कुल अड़ही हच, पढ़े नहीं हच, तो तैं पंडवानी नहीं गा सकच, हमर मन के नाक ला कटवाबे कहिस। तो मैं कहिथंव, नहीं, मोला एक बार गवा के देखा। जब मैं ससुराल आएंव, तब एती सब रहे ला धर लेंव ना, तो मोर माँ बाप ला विश्वास होइस कि हाँ। तो गाँव के अभी भी जाथंव, तेन मन बोलथे कि लोदवा बढ़िया हवच कि नहीं, त मैं बोलथंव, हाँ, बढ़िया हवंव मैं ह। तब सब गाँव के मन ला अच्छा भी लगथे कि बेटी हमर गाँव के तैं शान बढ़ा दे। लइका मन, एक दू झन लइका मन मोर पढ़त हे, एक झन लइका 9वीं पढ़ के छोड़ दे हे, अउ एक लड़की हवय तेन ह 8वीं पढ़त हे, एक छोटे वाले लड़का हे वो 6वीं पढ़त हे, अउ थोड़ा बहुत खेती किसानी हे, मोर आदमी खेती किसानी करथे। मुस्कुरा के मेछा टेर के बोले कहे, अब लगावत हवं तो ऐसे मंतर मार के कहे, पै 12 लगा। जब पै 12 लगत हे बैरागी, तो मामा शकुनी हंस के मुस्कुरा के कहे, भांचा दुर्योधन। हाँ, मोर छोटे वाले लड़का बोलथे कि माँ मोला लेग जा, मैं पंडवानी गाहूँ, तोर संग म रागी करिहंव, ऐसे बोलथे। हाँ, मंजीरा छोटे वाले लड़का मोर 7-8 साल के हो बजाथे। हाँ, तो मैं सोचथंव, मैं अड़ही हंव, त कम से कम मैं नहीं पढ़ेंव, तैं पढ़ ले, ताकि बड़े होबे तोला साथ म लेगिहंव, ऐसे बोलथंव। ए नांगमोरी ए, एला बांह म पहिने जाथे। अच्छा, ये बता, तैं पंडवानी नहीं करत रहतेस अभी, त तैं का करतेस आज के डेट में? का करतेंव? पहले अगर पंडवानी नहीं शुरू करे रहतेस। खेती किसानी करतेंव। खेती किसानी। त लोग लइका ल धरतेंव, घर म रहितेंव। गोबर थापतेंव, ओकर घर राखतेंव, है नहीं? एला पंडवानी गाथंव त पहिनथंव। हमेशा? हाँ। कभी नहीं छोड़ा? हाँ। और घर में? घर म नहीं पहिना। काबर? अब काहे, पहिली एला सियान मन पहिली परंपरा चलाए रहिस हे, त एला पुराना जमाना म पहिन के लगाबे तब जादा अच्छा लगथे। अउ अब काहे फैसिलिटी के जमाना आ गे हे, ए वजह से ऐंठी मन ला घर म जाबे ना, ते मन ला निकाल के रख दे, जैसे प्रोग्राम देना हे, तब एला पहिन ले। अउ कमर वाला भारी भारी एकदम वजन हे। एहा 1 किलो के होही करधन, ए करधन। 1 किलो? हाँ। अउ काकर बने हे? एहा तांबा कइसने पीतल। अच्छा। हाँ। चांदी के बनथे ना? चांदी के भी रहिथे। हाँ। तो हमेशा पहिनथस जब भी प्रोग्राम करथस? हाँ, जब भी। तो भारी नहीं लगे तोला 1 किलो के? लगथे थोड़ा भारी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बरसाना ना ना ना। भाई पांडव 100 भाई हे, तो राजा दुर्योधन मन पापी रहिस हे, तो मारना हे। तो ऐसे करिस कि द्रौपदी के, अगर द्रौपदी ला जुआ में नहीं हारती, द्रौपदी के चीर हरण नहीं होती, तो 100 भाई कौरव नहीं मरते। एहा मोर संग ए, आधा मोर स्वर ए। एमा माँ सरस्वती के बास रहिथे। जब तक मैं तमूरा ला नइ धरे रहिहाँ, तो का कहत हँव, का होथे, ए मोला रहिथे। जब तमूरा पकड़ लेंव, तो ऑटोमेटिक खुद प्रभाव हो जाथे कि हाँ, अब माता सरस्वती आ गे हे। अब नवा तो इसे मैं खरीदे नइ हँव, जब भी बनाथँव, तेला हाथे म अपन मोर बाप बढ़ई हेवय, तो मोर बाप ह एला खुद बनाथे। उही लाही गोइहा खड़री लाही मार मुरा के, अउ उही ह छाही, अउ उही छाके उही बना के मोल दिही। अउ ले वाले, खरीदे वाले ह रहिथे जरूर, पर एकर अतका शो पीस नइ रहय, काबर एह देसी ए, अउ ओह शो पीस बर से, अउ एह सही मान्यता एखर जादा हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल दंतेश्वरी मैया की जय। बोल राजीव लोचन महाराज की जय। बोल जूनी सरोवर मैया की। कहे महाराज देख, कहे माई लोगन के रेंगना अलग रहिथे। हाँ। अउ टूरी पीला के रेंगना अलग रहिथे। जय हो। तो कहे तुमन तुम्हार दमरस, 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 दमरस रेंगे महाराज, वइसे नहीं रेंगना हे भाई। हाँ। मटक के कहे कमर हिला के चलना हवय महाराज, तो जनता ला शोभा दिही। जय हो। ये कह के जब रेंगत हेवय तो एती का करत हे, देवी द्रौपदी के राह ला कीचक देखत रहे रागी। हाँ। अउ जब कीचक देखत हे तो कहे द्रौपदी, यग चारों मुड़ा बिजली बरत हवय। अरे कहे द्रौपदी, एमा तो पहिचान डरही पगली कहे, ये जतका दिया बरत हे, बिजली बरत, चारों तरफ ला अंधेरा करो कहे। द्रौपदी ला देखी त कीचक बोले के, सलेंद्री आगे का के? हाँ महाराज आगे। हमन सोचेन चल पूना ल देखे नइ हन, उही वजह से पूना भी ला देख लेबो, घूम फिर लेबो, छुटा गे अइसे समझबो, अइसे कि का हन जादा। चिपरा। जय हो। अब देखी जरागी, ताऊ बिचारा का करा महाराज, रात भर सर्दी आए हबो काहे के। रागी, नाक ले भैया ओकर बड़े बड़े मार रेट ह निकलत रहे दुनो नाक ले। हाँ। अब बिचारा अइसे करके फेर पोंछत एती आ जाए। हैं? अउ फेर बली भीमसेन अइसे करे त ओकर मेछा मारे ती सबड़ा जाए। हाँ। द्वारपाल मंत्री कहिथे, तभी के कथा तिही में ले काबर माई फा तक रहिथे, थोड़ा गला भी दर्द होथे, है? अइसे तो हमर मन के कार्यक्रम ह घंटा, 2 घंटा, 3 घंटा के रहिथे, पूरा रात भर के रहिथे, है? अब हमन कुल आठ सदस्य रहिथन, पेटी वाले, तबला वाले, बेंजो वाले, झुमका वाले, ये सब चीज ह रहिथे थोकन बने ला। त मंजीरा न काही बिचारा ढोलक वाले ढोल ढोल करत हे। तो इही में ले कथा ला बंद करत हँव। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उमा के लगे हवय खोले तमूरा भैया, बांस के लगे हवय डंडी जी, लकड़ी के तोरे खीला लगे हे, लोहा के लगे हवय तारे तमूरा भैया, तै मोर प्राण के आधार जी। है नहीं?